श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वर प्रसाद प्रतिबंधकीभूत समस्त दुरितक्षेद्वारा श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वर प्रसन्नता प्राप्तिपूर्वक श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वर प्रीतये श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वर प्रसादेन यजमानानां संकल्पितानां सर्वेषां सर्वतोमुखरक्षा सिद्धिपुरस्सरं सर्वशत्रुनिग्रहार्थमात्मरक्षासिद्ध्यर्थं सर्वकार्येषु सर्वविघ्नविच्छेदन द्वारा संकल्पित सकलमनोकामना संपूर्ण फलप्राप्त्यर्थं जन्मान्तरकृत सर्वविध प्रारब्ध संजनित सर्वपापक्षयार्थं सर्वतोमुखरक्षासिद्ध्यर्थं श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वर महामन्त्रहवनं करिष्ये। अस्य श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वर महामन्त्रस्य कालाग्निरुद्र ऋषिः जगती छन्दः श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वरो देवता खं बीजं स्वाहा शक्तिः फट् कीलकं श्रीमदघोरवीरबडबानलसरफसाळुवीश्वरानुग्रहसिद्धये हवने विनियोगः। ओं खें खां अंगुष्ठाभ्यां नमः खं फट् तर्जनीभ्यां स्वाहा प्राणग्रहसि हुं फट् मध्यमाभ्यां वषट् सर्वशत्रुसंहरणाय अनामिकाभ्यां हुं शरफसाळुवाय कनिष्ठिकाभ्यां वौषट् पक्षिराजाय हुं फट् स्वाहा करतलकरपृष्ठाभ्यां फट्। ओं खें खां हृदयाय नमः खं फट् सर्वे स्वाहा प्राणग्रहसि हुं फट् शिखायै वषट् सर्वशत्रुसंहरणाय कवचाय हुं शरफसाळुवाय नेत्रत्रयाय वौषट् पक्षिराजाय हुं फट् स्वाहा अस्त्राय फट् भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। चन्द्रार्काग्नित्रिणयनं काली दुर्गा द्विपक्षकं विद्युज्जिह्वं वज्रनखं बडवाग्नियुतरं तथा व्याधिमृत्युरिपुघ्नं च चण्डवातादिवेगिनं हृद्भैरवस्वरूपं च वैरिवृन्तनिषूदनं मृगस्पर्धशरीरेण पक्षाभ्यां चिञ्चुनाद्विजः अधोवक्त्रश्चतुष्पादस्तूर्ध्ववक्त्रश्चतुर्भुजः कालान्तदहनप्रख्यो नीरजीमूतनिस्वनः अरिर्यद्दर्शनादेव विनष्टबलविक्रमः सदाच्छटोग्ररूपाय पक्षविक्षिप्तभूभृते अष्टपादाय रुद्राय नमः शरभमूर्तये अष्टपादाय रुद्राय नमः शरभमूर्तये। तं पृथ्वीतत्त्वात् गन्धं कल्पयामि नमः स्वाहा अमाकाशतत्त्वात् पुष्पं कल्पयामि नमः स्वाहा यं वायुतत्त्वात् धूपं कल्पयामि नमः स्वाहा रं तेजस्तत्त्वात् दीपं कल्पयामि नमः स्वाहा त्वम् अमृततत्त्वात् अमृतोपहारनैवेद्यं कल्पयामि नमः स्वाहा सं सर्वतत्त्वात् सर्वोपचारपूजां परिकल्पयामि नमः स्वाहा। మనం భాగవతంలో నృసింహుడు హిరణ్యకశిపుడు సమాజాన్ని నేర్పిస్తుంటే నృసింహస్వామి రూపంలో విష్ణుమూర్తి వచ్చి ఆ హిరణ్యకశిపుడిని చంపేస్తాడు. అంతవరకే మనందరం వింటుంటాం. ఇక హిరణ్యకశిపుడిని చంపేసిన తర్వాత అంటే అందులో కూడా ఉంటుంది, హిరణ్యకశిపుడిని ఇలా ఒళ్ళో పడుకోబెట్టుకొని ఆయన పేగులని లాగేసి ఆ రక్తం అంతా తాగుతాడు అనమాట. ఆ హిరణ్యకశిపుడి రక్తం తాగడం వలన ఆ రాక్షస ప్రవృత్తి తన శరీరంలోకి ప్రవేశించి నృసింహస్వామి అందరినీ చంపేస్తానంటాడు, దేవతల్ని అందరినీ చంపేస్తానంటాడు. మంచి ఉగ్రం మీద ఉంటాడు అన్నమాట. అప్పుడు శివుడు వీరభద్రుని పంపిస్తాడు. వీరభద్రుని పంపించి సంహారకర్త శివుడు, నువ్వు అవతారం ఏ రాక్షసుని చంపడానికైతే అవతరించావో అవతారం ప్రయోజనం నెరవేరిపోయింది కాబట్టి నువ్వు శాంతించు అని చెప్తాడు. ఈ ఉగ్ర లక్షణంతో ఉన్నటువంటి నృసింహుడు ఆయన మాట లెక్కపెట్టాడు, ఆయన కూడా లేపేస్తాడు. అంటే అప్పుడు వీరభద్రుడు శివుడిని స్మరిస్తే పూర్వకాలంలో సింహాల్ని కూడా చంపేటటువంటి మృగాలు ఉండేవి. శరభ మృగం అనేటటువంటి మృగం మనకి అమరకోశంలో చూస్తే గంధర్వ శరభో రామ అనే అరణ్యవర్గంలో ఉంటుంది. ఆ శరభ రూపం ధరించి శివుడు అక్కడ ప్రత్యక్షమయ్యి నృసింహస్వామి యొక్క గర్వభంగం చేస్తాడు. ఆ శరభంతో పాటు ఈయన ఏం చేస్తాడంటే అప్పుడు గండభేరుని పక్షికి పారిపోతుంటే ఆయన ఈ శరభ రూపంతో పాటు సాళువ పక్షి రూపాన్ని కూడా ధరించి 4 కాళ్ళు 4 చేతులు 2 రెక్కలు ఇలా మొత్తం ఒక అద్భుతమైనటువంటి రూపాన్ని ధరించి నృసింహస్వామిని గర్వభంగం చేసి ఆయన యొక్క ఉగ్రత్వాన్ని ఆ రాక్షస రక్తం తాగడం చేత వచ్చినటువంటి తమో గుణాన్ని ఆయనకి పోగొట్టి ఆయనకి రియలైజేషన్ కల్పిస్తాడు. అప్పుడు నృసింహస్వామి అద్భుతమైనటువంటి స్తోత్రం చేస్తాడనమాట సర్వేశ్వరుడు.
ఇది శివపురాణంలో ఉంది, లింగ పురాణంలో కూడా ఉంది. ఆయన శరభేశ్వరుడు. ఆ శరభేశ్వరుడు అంటే శివుడు యొక్క ఉగ్రరూపం. ఆయన యొక్క 2 రెక్కలు, ఒక రెక్క శూలిని దుర్గా అమ్మవారు, ఒక రెక్క భద్రకాళి అమ్మవారు. నిన్న మనం ఫస్ట్ రోజు శూలిని దుర్గా హోమం చేసాం, నిన్న భద్రకాళి హోమం చేసాం. వాళ్ళిద్దరిని ముందు చేసి అప్పుడు ఇవాళ మనం శరభేశ్వరుడికి హోమం చేస్తున్నాం. సర్వేశ్వరుడి స్తోత్రం చెప్తామా? చెప్తాను. ఏ స్తోత్రంతో అయితే శరభేశ్వరుణ్ణి నృసింహస్వామి అక్కడ ఆ గర్వభంగం చేసిన సమయంలో స్తోత్రం చేశాడో, ఇప్పుడు మూలమంత్ర హోమం అయిన తర్వాత మనం కూడా ఆ సర్వశత్రు సంహార కారణమైనటువంటి ఆ స్తోత్రంతో మనం ఇప్పుడు ఆయన ఇక్కడ చేస్తాము. అందరూ చక్కగా విందురు కానీ చక్కగా ఎవరు కూడా ఉదాసీనంగా లేకపోతే అశ్రద్ధగా వేయకుండా ఆ అగ్నిలో శరభేశ్వరుడు ఉన్నాడనే భావంతో శ్రద్ధగా హోమం చేయండి. అసలు చెప్తారు కాబట్టి ఓం అందరూ ఏంటి స్వాహ అన్నప్పుడు ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ సర్వదాళవాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ సర్వదాళవాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా. ఓం హ్రీం ఖాం ఖం ఫట్ ప్రాణగ్రహసి హుం ఫట్ సర్వశత్రు సంహరణాయ శరభసాళువాయ పక్షిరాజాయ హుం ఫట్ స్వాహా స్వాహా.
ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा ओम खें खां खम फट प्राणग्रह से हुम फट सर्वशत्रु संभरणाय सर्वताड़वाय पक्षीराजाय हुम फट स्वाहा स्वाहा सालुवेशाय विद्महे पक्षीराजाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् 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 स्वाहा
साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा साल्वेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा सघोरवीरप्रवालप्रधानवीश्वरप्रसादिने जमानां सर्वतोमुखरक्षासिद्ध्यर्थं सर्वचित्तविग्रहार्थं विग्रहधारणसप्तकस्तोत्रप्रयोगविधिं घोष्यामः। रामदेव ऋषिः जगतीच्छन्दः श्रीसर्वसालोकालाग्निरुद्रोदेवताकं बीजं भीं शक्तिः हुं फट् कीलकं मम ये ये प्रतिकूलकारणस्तेषां पलायनार्थे हवने विनियोगः। चन्द्रार्काग्निस्त्रिदृष्टिः कुलिशवरनखश्चञ्चलोऽत्युग्रजिह्वः काली दुर्गा च पक्षौ हृदयजठरगो भैरवो बाणवाग्निः ऊरुस्थौ व्याधिमृत्युशरभवरखगश्चण्डवातादिवेगः संहर्ता सर्वशत्रून् जयति शरभः सालुवः पक्षिराजः संहर्ता सर्वशत्रून् जयति शरभः सालुवः पक्षिराजः। ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट्
सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखम् मम सर्वशत्रून्नाशय ओं श्लीं पशु हुं फट् घ्राण्येव हुं फट् तान् सर्वान् शत्रून् शीघ्रन्नाशय स्वाहा सर्वज्ञा ओं ह्रीं खें खें फं घृणे हुं फट् कोपोद्रेकातितिर्यक्पटलपरिचरत्तारवर्णप्रभूतज्ज्वालामालाग्रदग्धस्मरदनुशकलं त्वामहं सालुवेश याचे त्वत्पादपद्मप्रणतिभिरिसं त्वेष्टिमां यः क्रियाभिस्तस्य प्राणप्रयाणं परशिव भवतः शूलभिन्नस्य तूर्णम् ओ नमो भगवते बडवालभैवाय ज्वलज्वलवैकुलं दह दह वर्म वर्म ठः ठः सर्वशत्रूणामुच्चाटनं कुरु कुरु हुं फट् सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् स्वाहा ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट् सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखं मम सर्वशत्रून्नाशय ओं श्लीं पशु हुं फट् घ्राण्ये हुं फट् तान् सर्वान् शीघ्रं नाशय स्वाहा सर्वज्ञा ओं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् शंभो त्वद्धस्तकुन्तक्षतरिबुहृदयान्निस्रवल्लोहितौघं पीत्वा पीत्वातिदर्पात् दिशि दिशि विचरास्त्वद्गणाश्चण्डमुख्याः गर्जन्तु क्षिप्रवेगा निखिलजयकरा खेललोला सलीला संत्रस्ता ब्रह्मदेवाः शरभगपते त्राहिरस्सालुवेश ओं नमो भगवते बडवालभैरवाय ज्वलज्वलवैर्कुलं दह दह वर्म वर्म ठः ठः सर्वशत्रूणामुच्चाटनं कुरु कुरु हुं फट् सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् स्वाहा ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट् सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखं मम सर्वशत्रून्नाशय ओं श्लीं पशु हुं फट् घ्राण्येव हुं फट् तान् सर्वान् शीघ्रं नाशय स्वाहा सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् सर्वाद्यं सर्वनिष्ठं सकलभयकरं तत्स्वरूपं शरण्यं याचेऽहं त्वाममोघं परिकरमिहते द्वेष्टये तस्य यो मां श्रीशम्भो त्वत्कराब्जस्थितहलकठिनाघातवक्षस्थलस्य प्राणा प्रेतेश दूतग्रहणपरिभव क्रोधपूर्वं प्रयान्तु ओं नमो भगवते बडवालभैरवाय ज्वलज्वलवैर्कुलं दह दह वर्म वर्म ठः ठः सर्वशत्रूणामुच्चाटनं कुरु कुरु हुं फट् सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् स्वाहा ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट् सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखं जिष्मक्षोण्यां वयं यं तव पदयुगलध्याननिर्दग्धपापाः कृत्याकृत्यैर्विमुक्ता विहगकुलपते खेलयाबद्धमूर्ते तूर्णं त्वत्पाणिपद्मप्रधृतपरुषुना तुण्डखण्डीकृताङ्गः सद्वेषी यातु याम्यं पुरवति कलुष कालपाशाग्रबद्धः ओं नमो भगवते बडवालभैरवाय ज्वलज्वलवैर्कुलं दह दह वर्म वर्म ठः ठः सर्वशत्रूणामुच्चाटनं कुरु कुरु हुं फट् सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् स्वाहा ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट् सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखं मम सर्वशत्रून्नाशय ओं श्लीं पशु हुं फट् घ्राण्येव हुं फट् तान् सर्वान् शीघ्रं नाशय स्वाहा सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् भीमश्रीसालुवेश प्रणतभयहर प्राणिजिद्दुर्मदानां याते पञ्चास्य गर्वप्रशमनविहित स्वेच्छया बद्धमूर्ते त्वामेवाशुत्वदङ्ग्रियष्टकनकविलुठद्ग्रीवजिह्वोदरस्य प्राणोत्क्रामप्रमाद प्रस्फुटितहृदयस्यायुरल्पायुतान्द्रात् ओं नमो भगवते बडवालभैरवाय ज्वलज्वलवैर्कुलं दह दह वर्म वर्म ठः ठः सर्वशत्रूणामुच्चाटनं कुरु कुरु हुं फट् सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् स्वाहा ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट् सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखं तान् सर्वान् शत्रून्नाशय ओं श्लीं पशु हुं फट् घ्राण्ये हुं फट् तान् सर्वान् शीघ्रनाशय स्वाहा हुं फट् सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् श्रीशूलिं ते भुजाग्रस्थितदृढमुसलावर्तवादाभिघातैर्यातायातारियूधत्वरितविघटनो भूतरक्तच्छटार्द्रां तां दृष्ट्वा योगनेज्यामखिलसुरगणाश्चासुनन्दन्तु भूता नानावेतालपूगः पिबतु तदखिलं प्रीतचित्तः प्रमत्तः ओं नमो भगवते बडवालभैरवाय ज्वलज्वलवैर्कुलं दह दह वर्म वर्म ठः ठः सर्वशत्रूणामुच्चाटनं कुरु कुरु हुं फट् सर्वज्ञ ओं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट् स्वाहा ओं खें खां घ्रां घ्रं ह्रां ह्रं फट् सर्वशत्रुसंहरणाय सर्वदळवाय कालाग्निरुद्राय पक्षिराजाय हुं फट् स्वाहा ह्रीं देखीं बकीं देखं तान् सर्वान् शत्रून्नाशय ओं श्लीं पशु हुं फट् घ्राण्ये हुं फट् तान् सर्वान् शीघ्रं नाशय स्वाहा सर्वज्ञं ह्रीं खें खें फं गृणे हुं फट्
त्वद्दोर्दण्डाग्रमुण्ड प्रकटित विनमश्चण्ड कोदण्ड मुक्तैर्बाणैर्दिव्यैरनीकैः शिथिलितवपुषक्षीणकोलाहलस्य तस्य प्राणावसानं शरभरिपुरिपोहं त्वदाज्ञा प्रभावैस्तूर्णं पश्यामि यो मां परिहसति सभास्वादिमध्यान्तहेतो ओं नमो जबडबालभिर्वाय ज्वलज्वलवैकुलं दहदह वर्मवर्म ठः ठः सर्वसिद्धनाम उच्चाटन गुरु हुं फट् सर्वजुं ह्रीं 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 भङ्गुरे हुं फट् स्वाहा इति निशिप्रयतस्तु निराशनो यममुखशिवभावमनुस्मरन् दशदिनं प्रतिवारशतद्वयं जपतु निग्रहदारुणसप्तकम् इति गुह्यं महावीर्यं परमं त्रिगुणाशनं भानुवासनमारभ्यमङ्गलान्तं जगेत्थिभिः एतावत्पर्यन्तं कृतशरभीश्वरनिग्रहदारुणसप्तकस्तोत्रप्रयोगविधानेन भगवान् सर्वात्मकः कालाग्निरुद्रशरभीश्वरः सुकृतसुप्रसन्नो वरदो भवतु विघ्नेश्वरप्रीणातु लं प्रतरणाय स्वाहा स्वाहा ओं नमः सर्वकालोपस्थिरायाय सर्वभूतमयाय सर्वभूतये रक्ष रक्ष शीघ्रं तारय तारय ओं ह्रीं ह्रीं क्लीं ओं श्रीं ह्रीं क्षं लं तं यं प्रतरणाय स्वाहा स्वाहा ओं नमः सर्वकालोपस्थिरायाय सर्वभूतमयाय सर्वभूतये रक्ष रक्ष शीघ्रं तारय तारय ओं श्रीं ह्रीं क्षं लं तं यं प्रतरणाय स्वाहा स्वाहा ओं नमः सर्वकालोपस्थिरायाय सर्वभूतमयाय सर्वभूतये रक्ष रक्ष शीघ्रं तारय तारय ओं ह्रीं ह्रीं क्षं लं तं यं प्रतरणाय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं हां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं हां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं हां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं ह्रां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं ह्रां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं ह्रां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासर्वकालुवाय पक्षिराजाय वरवर अष्टमूर्तये अखिलमयाय पालय पालय भक्तवत्सलाय प्रणतार्तिविनाशनाय उत्तारयोत्तारय शीघ्रमुत्तारय श्रां ह्रां ओं ह्रां देवदेवाय उत्तारय स्वाहा स्वाहा गौरीवल्लभ कामारे कालकूटविषादनामाबुद्धरापदम्बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तक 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 स्वाहा
गौरीवल्लभकामारी कालकूटविषादनामामुद्धरापदं बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तरे स्वाहा गौरीवल्लभकामारी कालकूटविषादनामामुद्धरापदं बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तरे स्वाहा गौरीवल्लभकामारी कालकूटविषादनामामुद्धरापदं बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तरे स्वाहा गौरीवल्लभकामारी कालकूटविषादनामामुद्धरापदं बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तरे स्वाहा गौरीवल्लभकामारी कालकूटविषादनामामुद्धरापदं बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तरे स्वाहा गौरीवल्लभकामारी कालकूटविषादनामामुद्धरापदं बोधे त्रिपुरघ्नान्तकान्तरे स्वाहा अग्रोद्धूत हेमात्तदेहं शरभमधमुनीन्द्रैः सेव्यमानं सिताङ्गं प्रणतभयविनाशं भावये पक्षिराजम् प्रणतभयविनाशं भावये पक्षिराजम् देवादिदेवाय जगन्मयाय शिवाय नालीकनिभाननाय शर्वाय भीमाय शराधिपाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय हराय भीमाय हरिप्रियाय भवाय शान्ताय परात्पराय मृडाय रुद्राय विलोचनाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय सीतांशुचूडाय दिगम्बराय सृष्टिस्थितिध्वंसनकारणाय जटाकलापाय जितेन्द्रियाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय कलङ्ककण्ठाय भवान्तकाय कपालशूलान्तकराम्बुजाय भुजङ्गभूषाय पुरान्तकाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय शमादिषट्काय यमान्तकाय यमादियोगाष्टकसिद्धिदाय उमादिनाथाय पुरातनाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय गुणादिपाशाष्टकवर्जिताय अखिलीकृतास्मत्पतिपूर्वकाय गुणादिहीनाय गुणत्रयाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय कालाय वेदामृतकन्दलाय कल्याणकौतूहलकारणाय स्थूलाय सूक्ष्माय स्वरूपगाय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय पंचाननाय अनिलभास्कराय पंचाशदर्नाद्यपराक्षराय पंचाक्षरीशाय जगज्जिताय नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय नीलकण्ठाय रुद्राय शिवाय शशिमौलिने भवाय भवनाशाय पक्षिराजाय ते नमः परात्पराय घोराय शम्भवे परमात्मने शर्वाय निर्मलांगाय साळुवाय नमो नमः गंगाधराय सांबाय परमानन्दवेयसे सर्वेश्वराय शान्ताय शरभाय नमो नमः वरदाय वरांगाय वामदेवाय शूलिने गिरीशाय गिरीशाय गिरिजापदये नमः कनकजठरगोत्रक्तपानोन्मदेन प्रथितनिखिलपीडा नारसिंहेन जाता शरभहरशिवेश त्राहिनः सर्वपापात् अनिशमिह कुर्वाब्धे सालुवेश प्रभोत्वम् सर्वेश सर्वाधिकशान्तमूर्ते कृतापराधानमरानधान्यान् विनीय विश्वस्य विधायिनी ते नमोऽस्तु तुभ्यं शरभेश्वराय संस्कारघोग्रस्सरभस्तपक्षश्चतुर्भुजश्चाष्टपदस्य हेति कोटीरगङ्गेन्दुधरो नृसिंहक्षोभावहोस्मद्रिपुहास्तु शम्भुः हुंकारी सर्वेश्वरोष्टचरणो पक्षी चतुर्बाहुगः पादात्पृष्ठ नृसिंह विग्रहधरः कालाग्निकोटिद्युतिः विश्वक्षोभहरस्सहेतिरिनिशं ब्रह्मेन्द्र मुख्यै स्तुतो गंगाचन्द्रधरः पुरत्रयहरः सद्यो रिपुघ्नोऽस्तु नः मृगाङ्गलाङ्गूलसुजुञ्चुपक्षो दंष्ट्राननाङ्घ्रिश्च भुजा सहस्रः त्रिनेत्रगङ्गेन्दुधरः प्रभाढ्यः पायादपायाच्छरभेश्वरो नः नृसिंहमत्तुजुग्रवतीव तेजः प्रकाशितं दानवभङ्गदक्षं प्रशान्तिमन्तं विदधाति यो मां सोऽस्मानपायाच्छरभेश्वरो नः यो भूत्सहस्रांशशतप्रकाशः सपक्षसिंहाकृतिरष्टपादः नृसिंहसङ्क्षोभशमात्तरूपः पायादपायाच्छरभेश्वरो नः त्वां मन्युमन्तं प्रवदन्ति वेदाः त्वां शान्तिमन्तं मुनयो गृह्णन्ति दुष्टे नृसिंहे जगदीश्वरे ते सर्वापराधं शरभक्षमस्व करचरणकृतं वा कर्मजं कायजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व शिव शिव करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो रुद्रशंकर ईश्वर पशुपतिस्थाणुकवर्ती शिवो वागीशो वृषभध्वजस्मरहरो भक्तप्रियस्त्रियम्बकः भूतेशो जगदीश्वरश्च वृषभो मृत्युञ्जय श्रीपतिर्योऽस्मान् कालकलोवतात् पुरहरः शम्भुः पिनाकीहरः यतो नृसिंहहरसि हर इत्युच्यते बुधैः यतो विभर्ति सकलं विभर्त्य तनुमष्टदः अतोऽस्मान् पाहि भगवान् प्रसीद च पुनः पुनः इतुस्तुतो महादेव प्रसन्नो भक्तवत्सलः सुरानाह्लादयामास वरदानैः स्तुतिः प्रसन्नोऽस्ति स्तवेनाहमनेन विबुधेश्वरः मयि रुद्रे महादेवे भयत्वं भक्तिमूर्जितं मां सोऽयं नृसिंहोऽयं मयि भक्तमयि तमस्विः
इमं स्तवं जपेद्यस्तु सर्वेषाष्टकं नरः तस्य नश्यन्ति पापानि निपमश्च सुरोत्तमाः नश्यन्ति सर्वरोगाणि क्षयरोगाधिकानि च अशेषग्रह भूतानि कृत्रिमाणि ज्वराणि च सर्पचोराग्रशार्दूलगजपोत्रिमुखानि च अन्यानि च वनस्थानि नास्ति भीतिर्न संशयः इत्युक्त्वा अन्तर्दधे देवी देवान्तरभसाळुभः ततस्ते स्वस्वधामानियुराह्लादपूर्वकम् एतत्सर्वकं स्तोत्रमन्त्रभूतं जपेनरः सर्वान् कामानवाप्नोति शिवलोकं च गच्छति। सर्वेश्वराष्टकस्तोत्रपाठेन भगवान् सर्वात्मकः हृदयचटरगो भैरवो बाणवाग्निः ऊरुस्थौ व्याधिमृत्यु शरभवरखगश्चण्डवातातिवेगः संहर्ता सर्वशत्रून् जयति शरभः सालुवः पक्षिराजः कोपोद्रेकातिर्यक्पटलपरिचरत्तारवर्णप्रभूतज्वालामालाग्रदग्धस्परदनुशकलं त्वामहं सालुवेश याचे त्वत्पादपद्मप्रणतिभिर्निशं द्वेष्टि मां यः क्रियाभिस्तस्य प्राणप्रयाणं परशिव भवतः शूलभिन्नस्य दूर्णम् शंभो त्वद्धस्तकुन्तक्षतरिहृदयान्निस्रवल्लोहितोऽहं पीत्वा पीत्वादिदर्पाद्दिशिदिशिविचरास्त्वद्गणाश्चण्डमुख्या गर्जन्तु क्षिप्रवेगा निखिलजयकराः खेललोलासलीलाः संत्रस्ता ब्रह्मदेवाः शरभगपते त्राहिनः सालुवेश सर्वाद्यं सर्वनिष्ठं सकलभयकरं तत्स्वरूपं शरण्यं याचेऽहं त्वाममोघं परिकरमिहते द्वेष्टयेतस्य यो माम् श्रीशंभो त्वत्कराब्जस्थितहलकठिनाघातवक्षस्थलस्य प्राणाः प्रेतेशदूतग्रहणपरिभव क्रोधपूर्वं प्रयान्तु दुष्पक्षोण्यां वयं यं तमपदयुगलध्याननिर्दग्धपापाः कृत्याकृत्यैर्विमुक्ता विहगकुलपते खेलयाबद्धमूर्ते तूर्णं त्वत्पाणिपद्मप्रधृतपरशुना तुण्डखण्डीकृताङ्गः सद्वेषी यातु याम्यं पुरमतिकुरुषः कालपाशाग्रबद्धः भीमश्री सालुवेश प्रणतभयहर प्राणिजिद्दुर्मदानां याते पञ्चास्य गर्वप्रशमन विहित स्वेच्छया बद्धमूर्ते त्वामेवासु त्वदङ्घ्रियष्टकनखविलुठग्रीवजिह्वोदरस्य प्राणोत्क्राम प्रमाद प्रस्फुटित हृदयस्यायुलल्पायुतान्द्रा श्रीशूलिं ते भुजाग्रस्थिता दृढमुसलावर्तवादाभिघातैर्यातायातारियूधत्वरितविघटनो भूतरक्तच्छटार्द्रां तां दृष्ट्वा योगनेज्यामखिलसुरगणाश्चासुनन्दन्तु भूता नानावेतालपूगः पिबतु तदखिलं प्रीतचित्तः प्रमत्तः त्वद्दोर्दण्डाग्रमुण्डप्रकटितविनमश्चण्डकोदण्डमुक्तैर्बाणैर्दिव्यैरनेकैस्थितिरितवपुषक्षिणकोलाहस्य तस्य प्राणावसानं शरभरिपुरिपोहं त्वदाज्ञा प्रभावैस्तूर्णं पश्यामि यो मां परिहसति सभास्वादिमध्यान्तहेतो इति निशिप्रयतस्तु निराशनो यममुखस्य भावमनुस्मरन् दशदिनं प्रतिवारशतद्वयं जपतु निग्रहदारुणसप्तकम् इति गुह्यं महावीर्यं परमं रिपुनाशनं भानुवासरमारभ्य मङ्गलान्तं जपेत्सुधीः गौरीवल्लभकामारे कालकूटविषादन मामुद्धरापदं बोधे स्त्रिपुरघ्नान्तकान्तका ముఠాపురం లేని తీసుకొచ్చి ఈలోపు ఉదయాలు లభిస్తుంది చాలు ఇద్దరు కరెక్ట్గా సరిపోయారు పాతాల పేరు సినిమాలాగా బాగున్నా శీనుగా వీడికి పెళ్ళి కావాలి ఇదే ఫోటో పంపిస్తా ఆడి పెళ్ళైనోడు ఇద్దరికి పని చేస్తుంది ఓం నమః పక్షిరాజాయ నిశుకరిసవరదనుష్ఠానఘాయ అనేకకోటి బ్రహ్మకపాలమాలాలంకృతాయ సకలకులమహానాగభూషణాయ సర్వభూతనివారణాయ నృసింహగర్భ నిర్వాపణకారణాయ సకల రిపురంభాటవి విమోటన మహానిలాయ శరభసాళువాయ హ్రాం హ్రీం భ్రూం ప్రవేశే ప్రవేశే రోగగ్రహం వందే వందే బాలగ్రహం వందే వందే आवेशे आवेशे भाषे भाषे मोहय मोहय कंपय कंपय वंदे वंदे भूतग्रह वंदे रोगग्रह वंदे यक्षग्रह वंदे पातालग्रह वंदे चातुर्थग्रह वंदे भीमग्रह वंदे स्मारकग्रह वंदे उन्मत्तग्रह वंदे राक्षसग्रह वंदे ज्वालाग्रह वंदे ज्वालामुखग्रह वंदे तमोहारग्रह वंदे भूजरग्रह वंदे खेजरग्रह वंदे वेतालग्रह वंदे कुष्माण्डग्रह वंदे स्त्रीग्रह वंदे
पापग्रहमंदे विक्रमग्रहमंदे व्योत्क्रमग्रहमंदे प्रेतग्रहमंदे विषादग्रहमंदे आवेशग्रहमंदे अनावेशग्रहमंदे सर्वग्रहान् मर्दय सर्वग्रहान् त्रोणय प्रेम त्रयं ह्रीं वारे शीघ्रं वारे मुञ्च मुञ्च दह दह भज भज नादे नादे सर्वदुष्टान् नादे हुं फट् स्वाहा यो रुद्रो अग्नो यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु स्वाहा हर नमः पार्वती नमोस्तु तुभ्यं शरभेश्वराय नमोस्तु तुभ्यं शरभेश्वराय नमोस्तु तुभ्यं शरभेश्वराय संकल्पितानां नियमानां सर्वेषां यः जन्मनि कुतः पूर्वप्राणबुद्धिदेह धर्माधिकारतः जाग्रत्स्वप्नसुषुप्त्यवस्थासु मनसा वाचा कर्मणा हस्ताभ्यां पद्भ्यां हृदये कृष्ण यत् स्मृतमित्रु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 मि